ना हंसिया, ना टंगिया, ना लौड़ी, अच्छू अउ बच्चू के जोड़ी। ना हंसिया, ना टंगिया, ना महूं ल देबे रे करिया, अकेल्ला मत पीबे, महूं ल कस के प्यास लागत हे। डोकड़, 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 डोकड़। साला करिया, सब पानी पी दे हे, महूं ल प्यास लागत हे, दे कहे ता। अबे मोला कस के प्यास लागत रहिस ता। रुक साला, तोर पुर गे रे। ए ले रे। छोड़ बे साले अच्छू। अबे लड़ा झन साला हो। एती डॉक्टर झटका कछु टूट फाट जाही, गड़बड़ हो जाही। अब पुर गे रे बाबू तोर। छोड़ बे। ए ले रे। ददा, ददा, ये का होगे करिया ला? अबे ये का होगे ला? साला अच्छू तैं मारे, त मैं छोटे हो गे। ददा, करिया कैसे होगे रे? हैं, ददा, अब तो गायब होगे। ददा, करिया कहाँ चल दिस रे? अबे ओला तो हाथे म धरे कस लागत रे। साला धरे हस त धरे हस कस नहीं लागी, छोड़ ना बे। हाँ? ये कहाँ ले आवाज आथे रे? अच्छू हा तो धरे हे बे, छोड़े पाना। ददा, करिया छोटे होके गायब होगे, रुक, रुक, छोड़ाथंव, छोड़ाथंव। इधर अतके कस के छोड़बे, पटकबे जमीन मा। साला अच्छू। आज तो नहीं बचे कस लागत हे, मैं मर गे हे। अबे त करिया तैं कहाँ हस रे? तैं तो साला दिखबे नहीं करत हस, तोर आवाज बस सुनात हे। साला तोर गोड़े के नीचे मा नाने बूटी हो गे हा। अबे जल्दी से ठीक करा ना रे मोला। अबे अच्छू, मोला तो ऐसे लगथे करिया हे ना, वो गिलास के पानी पीस होही ना, तेकरे बहुत छोटे होइस हे। हाँ, हाँ, वो उसने होही, उसने होही। डॉक्टर झटका जल्दी बला। हाँ गा, झटका, जल्दी आना गा। एती करिया गायब हो गे, छोटे होके, जल्दी आना गा। वो यार रे, अच्छू बच्चू मेरे भाई। और करिया काका कहाँ है यार रे? अगा डॉक्टर झटका, ये करिया काका हे ना, ये कांच के गिलास के पानी पी दिस, अउ छोटे होगे, गायब होगे। क्या बोले वो भाई? अरे भाई, वो तो छोटे होके गायब होने वाला लिक्विड था मेरा। डॉक्टर झटका बचा ले गा मोला। नान बूटी हो गे। सब चीज मोला बड़े बड़े दिखत हे। हाँ? ओए काके ओ, इसका कोई इलाज नहीं है भाई मेरे। हैं? देख भाई देख, कसनो करके हमर करिया काका भाई ला जल्दी से पहले जैसे कर दे। हाँ, हाँ, गा डॉक्टर झटका, करिया काका ला ठीक कर, कछु भी करके। मैंने तुम लोग को बोला था भाई, किसी चीज को मत लगना यार, लेकिन ये करिया काका सुनता कहाँ है यार। गड़बड़ हो गया मेरा भाई, कैसे करेंगे अब? कछु तो इलाज होही गा डॉक्टर झटका एकर। ओ यार, खोजना पड़ेगा मेरे भाई, मेरे को तो लगता है कुछ इलाज नहीं है इसका। दादा, कसनो करके मोला ठीक कर दे गा डॉक्टर झटका, त मैं जिंदगी में कब्भू तोर लग में नहीं आवंव। ओए काके, लेकिन तू तो दिखाई भी नहीं दे रहा है मेरे भाई। बड़ा समस्या है यार, कैसे करेंगे? हाँ, एक आइडिया है। मेरे पास इस लिक्विड का फॉर्मूला है, क्या पता मेरे भाई उससे कुछ सुराग मिल जाए यार। लेकिन उससे पहले मेरे भाई उस पुस्तक को ढूंढना पड़ेगा यार। और काफी दिन हो गए यार, वो पुस्तक को मैंने देखा ही नहीं मेरे भाई। अगर तोर लैबेज में होही, चला खोजबो, पा जाबो। हाँ, हाँ, खोजा ना यार, जल्दी खोजा, खोजा, खोजा। हाँ? ओए काके, तू कहाँ है? मेरे को तो दिखाई नहीं दे रहा है भाई, लेकिन तू एक काम कर, एक सेफ्टी जगह पे बैठ जा यार। हाँ, हाँ, ठीक है भाई, डॉक्टर झटका। चलो, चलो, सबके सब फटाफट उस पुस्तक को ढूंढते हैं यार। हाँ, ठीक है डॉक्टर झटका, चला, चला। ये दादा, मार डारिस साला चुकुन दिस। खा, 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 खुंदा गे रहे का रे करिया। आओ साला, देख के रेंग ना। हाँ, हाँ, ठीक है, ठीक है, ठीक है। लेकिन तैं ओती तीर आ जा भाई, तैं दिखत नहीं यार। हाँ, हाँ, ठीक है। खोजा रे, खोजा रे, करिया ल ठीक करा रे। ओए, मिल गया भाई, ओए, मिल गया यार। मिल गे गा? हाँ, हाँ भाई, यही है वो पुस्तक जिससे करिया काका ठीक हो सकता है। हाँ, हाँ, पा गे का रे? हाँ, हाँ, मिल गे रे करिया, मिल गे, मिल गे। लेकिन तैं जे जगह में हवस ते जगह रहे रा, एती ओती आबे त फेर खुंदा कचरा जाबे। हाँ, हाँ, ठीक है ना रे, ठीक है। चलो देखते हैं इसको ठीक करने का फार्मूला क्या है यार। ओ यार, अच्छू बच्चू, सबसे पहले हमें कांच के गिलास में एक गिलास पानी लेना पड़ेगा यार। हाँ, हाँ, ये ले। जल्दी बना गा डॉक्टर झटका, जल्दी बना। ओए काके मेरे भाई, तू शांत बैठ बस यार। तेरे को टेंशन लेने की जरूरत नहीं है जब तक डॉक्टर झटका जिंदा है यार। हाँ, ठीक है। ओए बच्चू मेरे भाई, वो लाल थोथे का गोल भी उसमें डाल दे यार। कौन से वाला ला? वो कांच के गिलास में है, उसी को मेरे भाई। ये ला? हाँ, हाँ यार। बस, बस मेरे भाई। अच्छू मेरे भाई, जा तू पीछे वाले लैब से हरे रंग की कटोरी लेके आना यार। उसमें चम्मच के साथ कुछ मटेरियल होगा। हाँ, हाँ, ठीक हे गा डॉक्टर झटका। ओए बच्चू मेरे भाई, वो कांच वाली बीकर के बगल में देख, चूरमा प्रसाद जैसा कुछ पका होगा यार, पाउडर जैसे होगा यार, उसको लाके थोड़ा से डाल दे। ये दे ला कहाथस का डॉक्टर झटका? हाँ, हाँ यार रे, ले आ, उसी को डाल दे थोड़ा से। बस, बस मेरे भाई, वहीं पास रख दे उसको। ये दे गा झटका। एक काम कर ना भाई अच्छू, तू भी एक चम्मच डाल दे उसको। हाँ, हाँ, ठीक है। बस, बस यार रे, रहने दे अब। बनिस गा डॉक्टर झटका। ओए काके, ओए बन गए यार। ओ यार, तेरा लिक्विड अब बन के तैयार है मेरे भाई। हाँ, हाँ, अब मैं ठीक हो जाहाँ रे, ठीक हो जाहाँ। ओए काके मेरे भाई, लेकिन तू तो दिखाई नहीं दे रहा है यार। अगा डॉक्टर झटका, एक काम करथन, वो गिलास ला नीचे में पका देथन। हाँ, हाँ, उसने करथन, तहाँ करिया ओला पी लिही गा। हाँ, हाँ, ठीक है यार रे, तुम लोग सही बोल रहे हो मेरे भाई। हाँ, हाँ, ओला नीचे में पका दो, तेकर ले मैं पी लहाँ। चल रे पादो, भुइयां में पकाओ गिलास ला। हम सब ठीक हे। चल रे करिया बिलवा, पिया बोला था, ठीक हो जाबे। हाँ, पी ले। ओए काके, कहाँ है तो? हाँ, वो ठीक है, पियत हँव। आ, ढोकर, ढोकर, ढोकर। आ, ढोकर, ढोकर, ढोकर। ओ यार रे, अब देखो मेरा कमाल है। बस 2 मिनट रुको यार रे, काका ठीक हो जाएगा। हाँ, करिया अब ठीक होते दिखाथे करिया। हे, हे, दिखाथस का रे? हव रे करिया दिखाथस। हाय जी लागिस दादा। हाँ, बाढ़त हस, बाढ़त हस। हे, हे, दादा। ये जय हो, जय हो, मैं ठीक हो गेंव दादा। हाय दादा, अब तो लैब के कछु चीज ला नहीं छूना है। सब चीज खतरनाक है तो लैब के। ओ यार रे, अच्छू बच्चू, मैंने तो एक चीज गलत कर डाली यार रे। अरे मैं ठीक हो गेंव ना बस। अरे नहीं भाई, ओए गड़बड़ हो गए यार। हे, मैं तो ठीक हो गेंव रे, मैं तो ठीक हो गेंव, मोला काय करना। हाँ? दादा, चल, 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 करिया। भैया प्रमोद सिन्हा, जानवी सिन्हा, योगेश्वरी सिन्हा, कुमरदा धनगांव से, प्रदीप नेताम, भैया राकेश जांजगीर चांपा से, भैया गौतम साहू अउ भैया सुमित पाल सिमगा से। संगी हो, जे वीडियो लाइक नहीं करे ते लाइक करा, चैनल में नया हो तो सब्सक्राइब करा, अउ जे मन के नाम लेवाना है ते मन कमेंट करा।